ब्रेकिंग न्यूज शेयर कह नवाबशाह तालके थाने जी हद आबिद अली अब्बासी जो लाश वयो तालके थाने जी हद जो एसएचओ गुलजार मरी लाश खणाए पीएमयू अस्पताल आंदो अस्पताल आि लाश जी सुप आबिद अली अब्बासी कराची जे रहवासी तौर थी ब्रेकिंग न्यूज़ नवाबशाह में शेयर कलूँ नवाबशाह तालके थाने जी हद आबिद अली अब्बासी नाले शख्स जो लाश वयो तालके थाने जी हद जो एसएचओ गुलजार मरी लाश खणाए पीएमयू एम यू अस्पताल आंद जिते लाश जी सुप आबिद अली अबासी कराची रहवासी थी तौरु थी आहे अपडेट असां ब्रेकिंग न्यूज़ ॾियूं पिया नाज़ी नवाबशाह तालके थाणे जी, ताल जी हदि मां आबिद अली आबासी जो लाश हथु कयो वियो आहे तालके थाणे जी हद मां एस एच ओ गुलज़ार मरी लाश खणाए पी एम यू अस्पताल आंदो जिते लाश जी सुञाणप आबिद अली आबासी कराची जो रहवासी थी ब्रेकिंग न्यूज़ आहे नवाबशाह मां शेयर कंदा हलूं पिया नवाबशाह तालके थाणे जी हद मां आबिद अली आबासी जो लाश हथु कयो वियो आहे तालके थाणे जी हद जो एस एच ओ गुलज़ार मरी इलाज करणु आहे पी एम यू अस्पताल आंदो आहे जिते पर, रह रह लिण। लिण। जी लाश जी सुञाणप आबिद अली आबासी कराची रहवासी तौर थी आहे ब्रेकिंग न्यूज़ आहे नवाबशाह तालके थाणे जी हद मां आबिद अबासी जो लाश हदु कयो वियो आहे तालके थाणे जी हदि जो इस हो गुलज़ार मरी लाश खणाए पी एम यू अस्पताल आंदो आहे जिते लाश जी सुञाणप आबिद अली अबासी कराची जे रहवासी तौरु थी आहे तालके थाणे जी हदि मां आबिद अली अबासी जो लाश हदु कयो वियो आहे तालके थाणे जी हदि जो इसो गुलज़ार मरी लाश खणाए पी एम यू अस्पताल आंदो आहे जिते लाश जी सुञाणप आबिद अबासी तौरु थी आहे